लेती ना वक्तो भराउती, ए चोटिया ना लेती ना वक्तो भराउती, हो अपनी जब पूरी ना हमसे धोबवाउती। बोलो, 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 बढ़िया बोल रहे हैं। चोटिया ना लेती ना वक्तो भराउती, हो अपनी जब पूरी ना हमसे धोबवाउती, अपनी जब पूरी ना हमसे धोबवाउती। तुम तो लग जाओ दुकान पे सो बेचो अंडा, गाबो बस की नहीं है तुम्हारे, लग जाओ दुकान पे सो बेचो अंडा, फेंका के मारे कंडा, कंडा। लेकिन सो भूली ना रहिए ते जवानी के जोश में, ए भूली ना रहिए ते जवानी के जोश में, ओ एक ही में धर दे सो आ जैते होश में, एक ही में धर दे सो आ जैते होश में। काहे? सो दीक्षा से जिद ना परे बेरो, मोरे बापई खों टेरो। अरे, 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 मोरे बापई खों टेरो। लेकिन कहना है विवेक भैया कि कैसो नौनो लग रहो रानीपुर मैदान में, कैसो नौनो लग रहो रानीपुर मैदान पे, और जनता खुश हो रही है रानी की तान पे। बहुत ही अच्छा सुंदर आपने। नहीं, नहीं, हम कछु नहीं गा रहे, इनसे कहो इनकी। जनता खुश हो रही है दीक्षा की तान पे। बड़े सिंगर साहब से गाओ, बड़े सिंगर साहब। जनता खुश हो रही है रानी की। जे हमारी बात ना तुमने इनके लाने वो। जनता खुश हो रही है, जनता। होता है, होता है, होता है। तुम्हें कॉल है। भगवान कसम, जो आदमी दो लुगाइयन के बीच में फंसे, वो इते को धसे, इते को तुम चाहे जी की, चाहे हमसे कह दो, हम नहीं डरात तुमसे। हाँ, हाँ, आशीष कुशवाहा की ओर से इनकी के भगी लुगाई करी ती आशीष ने, सो कर गई तीन को 13, ले गई पूरो डेरा। नहीं तो जा बताओ, इनने भगी लुगाई करी काय हती? इन्नो चले जाते। कैसो नौनो लग रहो रानीपुर मैदान पे, और जनता खुश हो रही है बिरजन की तान पे। अब हम आपके लाने इतने गहराई में ले चल रहे, इतने गहराई में ले चल रहे, इतने गहराई। 100 को है, ज्यादा नहीं है, काहे घबरा रहे? अब मैं सभी पार्षदगणों से एवं नगर परिषद परिवार से के जो ना मानो मोरी बात, दीक्षा, जो ना मानो मोरी बात, ऐसो मारे तोमें हाथ। जो ना माने मोरी बात, ऐसो मारे तोमें हाथ। सो बत्ती टूट जे, ए बत्ती टूट जे। काहे से मर्यादा लांघ गई तुम। हम तुम्हारे लाने अपशब्द नहीं बोले थे, तुम पहले हमारी मम्मी के पास गई, फिर हम तुम्हारी मम्मी के पास गए, तुम हमारी बहन के पास गई, फिर हम तुम्हारी बहन के पास गए। ठीक है, लेकिन अब तुम हमारे पापा के पास चली जाओ, जो हम ना जाएं, लेकिन तुम्हारे पापा के पास। बोलो। रुको। जो ना मानो मोरी बात, ऐसो मारे तोमें हाथ। सो बत्ती टूट जे, ए बत्ती टूट जे। सो दिन भर हालो हालो, दिन भर कान में लगा रहती फोन, हाय बाबू, हाय जानू, हाय सोना, जो ये लगी रहती करबे। तुम आओ, कहाँ जा रहा सो दिन भर हालो हालो, ए दिन भर हालो हालो, करबो दीक्षा भूल जो। दिन भर हालो हालो, करबो दीक्षा भूल जो। और कने? ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा। स्वाहा करबे में फायदा है, काहे उनके पास अब नहीं बचो। की के पास? का? काहे? देखो, 201 रुपए का पुरस्कार दे रहे हैं रानी गायिका के लिए। 201 रुपए का पुरस्कार हमारे सम्माननीय नीतिक कुशवाहा पार्षद जी, नीतिक कुशवाहा पार्षद जी 201 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। लेकिन नीतिक पार्षद जी के लिए कहना है कि पार्षद जी, कभी सुबह याद आते हो, कभी शाम को याद आते हो, अरे कभी सुबह याद आते हो, कभी शाम को याद आते हो, और कभी कभी तो इतना याद आते हो कि आईना हम देखते हो, नजर तुम आते हो। ए इनने हेमंत को चोखो। वाह। ए इनने हेमंत को चोखो। के लाने वाला कछु नहीं आवता है। ए इनने हेमंत को चोखो, हम नोना नोखो। इनने हेमंत को चोखो, हम नोना नोखो। बुलबुल बोले। भाई साहब, बुंदेली की रख मर्यादा, रंदे ते अब करना ज्यादा। हाँ, काहे के मर्यादा ही लांग गई, अब तो कछु बचो ही नहीं है। तुम तो कपड़ा वो उतार दो, सो जनता को मजा आ जाए। तुमने खूब उतारे। बुंदेली की रख मर्यादा, बुंदेली की रख मर्यादा, रंदे ते अब करना ज्यादा। विवेक भैया, तोरी कर दें गुड़ी मुड़ी। काहे के हम साज कम इसे बजवा रहे, समय कम है, अपनी बात भी रखने है कि नहीं? बुंदेली की रख मर्यादा, रंदे ते अब करना ज्यादा, तोरी कर दें गुड़ी मुड़ी, ए गुड़ी मुड़ी, सो बन रही मोलो जे केसरी, हाँ, तोरी कर दें गुड़ी मुड़ी, सो बन रही मोलो जे केसरी। लेकिन सो कोयल की बोली मीठी लगवे, के कोयल की बोली मीठी लगवे, कोयल के बोल सुनत दुनिया, सुनत दुनिया, सुनत दुनिया। ओ जा रानी धरी है असगुन। जा तो कोनो बात नहीं भाई, ऐसे तो चाहे कोई गा ले। कोयल से कौआ भलो करे न्याय की बात। तुम कब गाओ, तुम कब गाओ? कोयल से कौआ भलो करे न्याय की बात। कोयल मीठी बोल के सो दिल में रखती घात। जाके कुल की जौन है लए रहत है तौन। सिंह बाज के चेटुंगन झपट सिकावत कौन। लेकिन भजन जी दीक्षा से कह रहे कि ज्यादा ते खटपट ना बोलो, अरे ज्यादा तुम खटपट ना बोलो, नहीं ते थूथड़ डारे टोर। तेने का समझो है मोरे, ज्यादा ते खटपट ना बोलो, थूथड़ डारे टोर, तेने का समझो है मोरे। ये हमारे सम्मानित श्री टिंकू कुशवाहा कह रहे हैं, रानी जी, टिंकू कुशवाहा कह रहे हैं कि रानी आप तो दीक्षा को दे दो। लेकिन सो रानी मोखो जानत नैया, के रानी मोखो जानत नैया, ओ मैं हों दीक्षा पाल, हे मैं हों दीक्षा पाल। जो है कंपनी को माल। काहे? सो मोखो रानी जानत नैया, मैं हों दीक्षा पाल, हे मैं हों दीक्षा पाल। सो बर की रही हो तुम अबे हाँ। रानी जानत नैया, मैं हों दीक्षा पाल। तो तुम तो लेकिन हमारी सुनो, मोरे एंगर एक चले ना, मोरे एंगर एक चले ना, सो खोलो ना टटा, हम तो फोड़ा रे गटा। ये हमारे सम्माननीय टिंकू कुशवाहा जी कह रहे हैं, रानी आप तो दीक्षा की दे दो। ले लो सो, लो आ जाओ। का ले लो? जो ले रहे सो ले लो, हमें का करने? इन्हें तो तस्वीर लेने, फोटो खींचने। टिंकू को तो फोटो जे लड़का फिरत सिरियाने हैं, जे लड़का फिरत सिरियाने हैं, कह रहे हमें दीक्षा की चान है। जे लड़का फिरत काऊ को नहीं जाने। फोटो। काऊ के लाने नहीं जाने कि सबके घर भैया ये सोई सामान है। तुमरे घरे भी यार ऐसो ही सामान है, और हमरे घरे भी यार ऐसो ही सामान है, और हेमंत के घरे भैया ऐसो ही सामान है। सबके घरे। करे है। और रानी की नैया वीआईपी दुकान है। इनकी तो है सो इनके तो चले जाओ लेवे। दीक्षा की नैया वीआईपी दुकान है। हकीकी है। और घरे नहीं खा पा रहे घर की खाड़ को। ओ मर रहे दीक्षा की। कि मिलन रात भर का। के जितनो मजा चावरन में नहीं। जे कह रहे घरे नहीं खा पा रहे। लेकिन क्या वो? लेकिन बिरजन जी। रानी सुनो ना, 1 मिनट को सुन लो तुम। भैया, के जितनो मजा चावरन में नैया। इनकी एक लाइन को जवाब दे दें। हाँ, हाँ, उनके लाइन कह दो। के जितनो मजा चावरन में नैया, सो उतनो मजा है माड़ में। जितनो मजा चावरन में नैया, उतनो मजा है माड़ में। और जितनो मजा काऊ में नैया, सो उतनो मजा है। देखो, इनकी बात को भी अर्थ नहीं मिलो तो, लेकिन हमारी बात को जरूर अर्थ मिले कि जितनो मजा चावरन में नैया, सो उतनो मजा है माड़ में। जितनो मजा काऊ में नैया, सो उतनो मजा है जुगाड़ में। लेकिन अब एक लाइन कह वो हमारे कवि महोदय के लिए जो गाली दे रहे थे भाई साहब, तो ऊके लाने कहबो है, क्योंकि कार्यक्रम भी समापन की ओर है। जा बात हम बहुत पहले कहबो चाह रहे थे, लेकिन कह नहीं पाई, इसलिए कहना है बिरजन जी कि फाग सम्राट होकर तुम नादानी करते हो, फाग सम्राट होकर तुम नादानी करते हो, कवियों को गाली देकर बदनामी करते हो। अरे बिरजेंद्र जी, अरे बिरजेंद्र जी, किसी पर कीचड़ उछालना ठीक नहीं होता है, गंदी जबान और गंदी बानी करते हो। हाँ। इसे कह रहे, कह रहे, कवियन हो गाली नहीं दे, उनको गाली नहीं देओ करे। कहते हैं, जहाँ ना पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि। कवि भगवान का रूप होता है। और जहाँ ना पहुँचे कवि, तहाँ पहुँचे अनुभवी। और जहाँ ना पहुँचे अनुभवी, तहाँ पहुँचे मतलबी। हाँ। और जहाँ को काहे के देखो, कवि महोदय हैं, वे सबके लाने लिख के दे रहे हैं। तुम काहे खुद लिखते ही, है कि नहीं? ये रानी कुशवाहा जी, रानी कुशवाहा जी दीक्षा को धो दो और गुरिया सी पो दो। रानी कुशवाहा जी दीक्षा को धो दो, गुरिया सी पो दो। राजेंद्र कुशवाहा जी पार्क के पीछे रानीपुर में मिलेंगे आपके लिए। आप पार्क में पीछे पहुंच जाएं और आनंद की अनुभूति प्राप्त करें। हाँ, सही है।